खुमार मां जा कयाई नाज नजर सूरज शाखूं झुकूं कयूं कुमाणो कमर तारा कतियूं ताइब थिया देखी दे दिलबर झको थियो जोहर मुझे जानिब जे जमाल सी। अस्सलाम वालेकुम, नमस्ते, खुश जो शाल। ओ कलंदर भिटाई जी नगरी भली ओ खुशबू समरना जी ककरी भली। ओ कलंदर भिटाई जी नगरी भली ओ खुशबू समरना जी ककरी भली। तो मैं सच्चल जो सिट्रूं भी धड़कन पयूं तो मैं बेदल जो वायूं भी करकन पयूं। तो मैं सामीअ जा मटका भी भरजन पया तो मैं ख्वाबन जा खुटका भी भरजन पया। तो मैं वण जा वाका भी बुझन पया तो मैं सोचन जा भुड़का भी बुझन पया। तुझी अजमत जी यारो झुकन थियूं सदियूं तेज तूफान तकड़ियूं वहन थियूं नदियूं। तुझे मुर्की द मेहरान मुर्की पवे तुझे भड़की द मेहरान भड़की पवे। तुझे रग रग में दरवेश तस्बीहूं पढ़न तुझे रग रग में दरवेश तस्बीहूं पढ़न। तुझे जग जग ते कतियूं सितारा उड़न तुझे विख विख ते वासींग नाचूं नचन। तुझा मेला नफीलूं नगारा वजन तुझा नांगा मलंगा धमालूं हणन। तुझे मस्तन जी मस्ती अलस्ती थिए शाल खुशहाल पंहिंजी बस्ती थिए। तुझियूं सोहणियूं ऐं ससियूं ॼमन थियूं वञा तुझी सोहणियूं ऐं ससियूं ॼमन थियूं वञा। तुझा कूंदर बि माऊं ॼणन थियूं वञा। साॻियो सोरियो न साॻियो को दोदो थियो तुझी तारीख़ सां केॾो धोखो थियो। ज़हन साॻियो मगर अंदर साॻियो ना फिकिर साॻियो मगर जिगर साॻियो ना। तुझा मोहे जा खंडर नज़ारा लॻा तुझा आसार केॾा न प्यारा लॻा। तुझी तहज़ीब केॾी पुराणी लिबी को त पढ़ंदो हे कणंदो ही राणी लिबी। तुझे माज़ीअ जी तारीख़ झुमरियूं हणे तुझे माज़ीअ जी तारीख़ झुमरियूं हणे। हाल तुंहिंजो न तोखे न कंहिंखे वणे तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां छा कहाणी या पंहिंजी पुॼाणी पुछां। तोखां हिकिड़ो त पुनल खसियो वियो तोखां हिकिड़ो त पुनल खसियो वियो तेसि मुंहिंजो समूरो ई लुटियो वियो। तोखे ॾागनि ॾेरनि ॾुखोयो घणो मूंखे पंहिंजनि उज़वनि बि लोयो घणो। तो लाइ छपर बि छाटूं उकियूं केतिरियूं मूंते पंहिंजनि जूं कातियूं उभियूं केतिरियूं। तो त भंबोर बाहियूं लॻाए छॾियूं मूंते आयूं सदाई तबाहियूं घणियूं। तोखे लखनि नबाउनि में काबू कयो मूंखे वियतनाम ज़िलो के दादू कयो। थोरो मंशर जो पाणी अबालो तरिस थोरो मंशर जो पाणी अबालो तरिस। हाल हीणा ही धरती धड़िन जा दरिस। सिंध जीजल ते सूरन सथा उरिस सिंध जीजल ते टैंकन जथा उरिस। सिंध जीजल या प्यासा ही दरिया दरिस सिंध जीजल या चरिया ही खरिया दरिस। सिंध जीजल सां कल्लू रहानिया दरिस सिंध जीजल जा थिया जेके भाङिया दरिस। तोखां कहिड़े ज़ुल्म जी कहाणी पुछां छा कहाणी या पंहिंजी पुॼाणी पुछां। इख़्तिताम सिंध जे सरमोड़ शाइर शेख हयात जी हिन बेत शेर सां कंदुसि जेको चवे थो भांडा भॼन भूम हूंदो साह सिंधुअ में भांडा भॼन भूम हूंदो साह सिंधुअ में। रशिया पर्शिया रोम कोने मट मलीर जो। टाइम की किल्लत को मद्देनजर रखते हुए